अस्सलाम वालेकुम, सबको मेरी तरफ से बहुत बहुत ईद मुबारक और अल्लाह आपको आसानियाँ अता फ़रमाए और आसानियाँ तकसीम करने वाला बनाए। आज के एपिसोड शुरू करने से पहले आप सबसे रिक्वेस्ट है कि मेरे चैनल को ज़्यादा से ज़्यादा लाइक करें, शेयर करें और ईद ही की खुशी में सब्सक्राइब भी कर लें। चलें आइए शुरू करते हैं आज के एपिसोड। ज़ैद आखिर चाह क्या रहे हो तुम? मैं मज़ीद नहीं फिर सकती, समझ आई? तब कर इसे देखा जो 2 घंटे से मॉल की एक शॉप से दूसरी शॉप में चीज़ें खंगालता फिर रहा था, मगर कुछ पसंद नहीं आ रहा था। तो क्या मतलब है तुम्हारा? मैं कुछ भी खरीद लूँ, तुम्हारी मोहब्बत की शादी नहीं मगर मेरी तो है, मैं तो अरमान पूरे करूँगा। इसके गुस्सीले तासरात को देखकर मज़े से बोला तो वो बस आंखें घुमा कर रह गई। या अल्लाह, तो और कितना ढूंढोगे? मेरी टांगें शल हो गई हैं। अपना बैग जोर से इसके कंधे पर मारा और काही कलर के टॉप और ब्लैक जीन्स पर ब्लैक स्टॉल डाले बालों को फोल्ड किए इसके दिल के तारों को छेड़ रही थी। अब ऐसे बुत क्यों बन गए हो? इसे टिकटकी बांध कर देखने पर वो झपक कर बोली, वैसे मुझे नहीं मालूम था कि तुम इस लुक में भी प्यारी लगोगी। अपना कंधा सहलाते हुए मुस्कुराकर बोला तो दनीन का तो मीटर ही घूम गया। सोचना भी बात कि मैं शादी के बाद भी बालों का ये थान लेकर घूमूंगी। इस पर चढ़ दौड़ी तो वो एकदम ही गड़बड़ा गया। अच्छा ना, मैं तो वैसे ही कह रहा था। इसके तेवर देखकर एक ज्वेलरी शॉप में घुस गया और इस बात से बेखबर कि कोई कब से इन दोनों का पीछा कर रहा है। जैद दानीन के लिए एक ब्रेसलेट भी इसको बहुत पसंद आई जिसे इसने इसी वक्त पहनाने की जिद की तो दानीन के लाख मना करने के बावजूद इसने ब्रेसलेट इसकी नाजुक कलाई में पहना ही दी। ब्यूटीफुल। वो तारीफ किए बगैर ना रह सका। अच्छा खड़े रहो। अब वो झंझुलाती हुई से लेकर बाहर निकल गई। वो लोग अब ब्राइडल बुटीक में थे। तरह तरह के हसीन मलबूसात का मेला लगा था। जैद ने दानीन के लिए डीप रेड शरारा पसंद किया था जिस पर बहुत नफीस जरी का काम हुआ था। मैम, आप एक बार फिटिंग वगैरह चेक कर लें जाकर। सेल्स करके कहने पर इसने उकताकर जैद को देखा। प्लीज़ यार, ये लास्ट है, फिर घर चलेंगे। वो मिनट से बोला तो वो बादल नखास्ता ड्रेसिंग रूम की जानिब बढ़ गई। अभी वो ब्राइडल ड्रेस पहनकर बाहर आ रही थी जब ही बुटीक में घुप अंधेरा छा गया। इसने घबराकर जैद का नाम पुकारना ही चाहा जब भी किसी ने इसे वापस ड्रेसिंग रूम में घसीटा था और मुंह पर सख्ती से हाथ रख दिया था। वो फटी फटी निगाहों से अंधेरे में सामने खड़े शख्स को देख रही थी जिसका मिरर में बस शख्स नजर आ रहा था। एक आवाज़ भी नहीं निकालनी, यहाँ गर्दन तोड़ दूंगा। इसकी फुनकारती आवाज़ पर दनीन को लम्हा लगा था पहचानने में। वो यकदम तड़प कर दूर हुई। बिलाज ने अपनी मोबाइल टॉर्च ऑन कर ली थी। तुम्हारी हिम्मत कैसे हुई यहाँ आने की? वो गमो गुस्से से पागल होती दरवाजे की तरफ बढ़ी। बिलाज ने जस्ट में से पकड़ा और इसके दोनों हाथ पुष्ट पर बांधते चेहरा आईने से टका दिया। मेरी बात गौर से सुनो दनीन हसन, अगर किसी और तरीके से इस औरत से बात करने की कोशिश की या नंबर बदला तो तुम अपने अंजाम की खुद जिम्मेदार होगी। उसीली आवाज़ में कहता इसे ठंडा कर गया। ये बात इसे कैसे पता थी कि मैम ने ये सब कहा है? तुम मेरी जासूसी कर रहे हो, घटिया इंसान। खुद को आज़ाद कराने की कोशिश करती बेबसी की इंतहाओं पर थी। बिलाज के लबों पर एक तमस्खराना मुस्कुराहट बिखर गई। हाँ दनीन हसन, और जानती हो, अगर मेरे मिशन में तुम दीवार बनी तो इस ब्राइडल ड्रेस में जहन्नम डिपोर्ट कर दूंगा तुम्हें और तुम्हारे इस दूल्हे को, समझ आई? इसके कान के करीब झुककर सरलहजे में सरगोशी करता इसे साकित कर गया था। यकदम ड्रेसिंग रूम रोशन हुआ। वो शख्स गायब हो चुका था। इसने चौंक कर चारों तरफ देखा। दरवाज़ा खुला था और सामने वही सेल्स गर्ल खड़ी थी। मैम, वी आर वेरी सॉरी, कोई मसला हो गया था। आप ठीक तो है ना? मिस्टर जैद आपके बारे में फ़िक्रमंद हो रहे हैं। इसकी बात गायब दिमागी से सुनकर सरस बात में हिलाती वापस रूम का दरवाज़ा बंद करिए। दिल बुरी तरह धड़क रहा था। या अल्लाह, मेरी पुरसुकून ज़िंदगी में ये कैसे अज़ाब आ गए हैं। करते अपनी नम आंखें साफ करके कपड़े चेंज किए और बाहर आ गई। इसकी उतरी हुई शक्ल देखकर ज़ैद ने मज़ीद शॉपिंग का इरादा तर्क कर दिया। लंच करके वो लोग वापस रवाना हो गए। बिलाज ने जवेरिया बेगम को सद की फैमिली के बारे में बताया तो वो हैरान रह गई थी। इतने साल बाद इन लोगों से मिलना इनके लिए किसी सरप्राइज से कम नहीं था। 2 दिन पहले तुम्हारी असद से मुलाकात हुई थी और तुम मुझे अब बता रहे हो? वो डांटते हुए बोली तो बिलाज खिलकर हंस पड़ा। यार मॉम, वाकई ही मौका नहीं मिला और अब तो आप आ रही हैं ना कराची? हाँ, मेरी बेटी की शादी है। इतनी छोटी सी थी जब देखा था, अब तो बड़ी हो गई होगी। वो हसरत से बोली। तो देख लीजिएगा मोहतरमा को भी। कैसे हैं वो सब, तुमने देखा होगा? नहीं, मेरी सिर्फ अभी असद से मुलाकात हुई थी। इनके घर अब तक जा नहीं सका। बहुत गलत बात है बिलाज, सुबह ही गुस्सा हो गए कि तुम कराची में हो फिर भी नहीं मिले अब तक।
ملامتی انداز میں بولی، موم آپ جانتی ہیں میں یہاں کیوں آیا ہوں اور اسد کو وجہ معلوم ہے، میں کہہ چکا ہوں کہ ڈائریکٹ شادی میں شرکت کروں گا۔ آنکھیں بند کرتا پرسکون لہجے میں بولا، ابھی ویسے بھی بہت مسئلے نپٹانے تھے، چلو خیال رکھنا اپنا، کیونکہ تمہاری صحت سب سے زیادہ اہم ہے میرے لیے۔ ان کے محبت بھرے لہجے پر وہ مسکرا اٹھا تھا۔ ہیلو دانی، کیسی ہو تم؟ آج نہ جانے کتنے دن بعد اپنے موبائل پر دانین کا نمبر دے کر حیران رہ گئی تھی۔ مجھے ملنا ہے تم سے، کیا ہم مل سکتے ہیں؟ اپنی سرخ آنکھیں رگڑتی ہوئی بولی، کیا بات ہے نینی، مجھے بتاؤ تو پلیز۔ اس کی نم آواز پر فارہا پریشان ہو اٹھی تھی۔ مل لو ایک بار، سب بتا دوں گی۔ اس کے لہجے میں کچھ ایسا تھا کہ وہ انکار نہیں کر سکی، اس لیے ایک ریسٹورنٹ میں ملنے کا کہہ کر فون بند کر گئی۔ دنین لیپ ٹاپ اسکرین دیکھتی ایک بار پھر سسک اٹھی تھی۔ صبح جب وہ شاپنگ پر جا رہی تھی، اس کی بریسلٹ کار میں گر گئی تھی، جسے ڈھونڈنے کے چکر میں سے سیٹ کے نیچے سے ایک کور اپ سی ڈی نظر آئی۔ اس کے ذہن میں میم کی باتیں گھوم گئی تھیں۔ اوہ، یہ تو میم کی ہے، شکر ہے مل گئی، اب اسے ان تک بھی پہنچانا پڑے گا۔ اپنے سر پر ہاتھ مارتی کار سٹارٹ کرنے لگی، مگر پھر ذہن ان اغوا کاروں کی طرف چلا گیا۔ اگر وہ لوگ سچے ہوئے تو؟ ذہن میں کلک سا ہوا تھا اور تیزی سے کار سے اتر کر وہ اپارٹمنٹ کی جانب بڑھ گئی۔ روم میں آ کر دروازہ لاک کیا اور سی ڈی لیپ ٹاپ میں لگا کر چیک کرنا شروع کی تو ہر گزرتے لمحے کے ساتھ اس کے اوزان خطا ہونے لگے۔ اس نے جلدی سے پیج کاٹا، دل بری طرح دھڑک رہا تھا، آنکھوں سے آنسو خود بخود نکلنے لگے۔ اسے اب تک یقین نہیں آ رہا تھا کہ یہ سب سچ ہے۔ وہ اس فاحشہ کے ساتھ کم کر رہی تھی۔ یک دم ہی پھوٹ پھوٹ کر رو پڑی، یا اللہ، یہ میں کیا کر بیٹھی ہوں؟ سسکتے ہوئے رب سے اپنے ناکردہ گناہوں کی معافی مانگ رہی تھی۔ کیسی ہو؟ اس کے سامنے بیٹھتے محبت سے بولی تو وہ محض سر ہلا کی۔ اس وقت وہ لوگ ایک ریسٹورنٹ میں بیٹھے تھے۔ دنی نے بیگ سے ایک چھوٹا سا انویلپ نکالا اور اس کے سامنے رکھ دیا۔ اس نے نہ سمجھی سے اسے دیکھا۔ یہ کیا ہے؟ وہی ڈیٹا جس کے لیے تم لوگوں نے مجھے اغوا کیا تھا۔ نم آنکھوں سے مسکرا کر اسے دیکھا تو فارہ نے حیرانگی سے اسے پھر انویلپ کو دیکھا اور ارد گرد کا جائزہ لیتے ہوئے فوراً بیگ میں چھپا لیا۔ یہ تمہیں کہاں سے ملا دانین؟ اس نے بہت دھیمی آواز میں کہا تھا، اور پھر دانین نے اسے پوری کہانی سنا دی، کیونکہ جان گئی تھی کہ سانپ یہ نہیں وہ ہیں جن کے ساتھ وہ کام کرتی رہی تھی۔ تم نہیں جانتی دانین، یہ سی ڈی ہم تک پہنچا کر تم نے اس قوم کے نہ جانے کتنی ہی بیٹیوں کے سر پر سے چادر ڈال دی ہے۔ اس کا ہاتھ تھام کر محبت سے بولی، مگر میں ماریا کو نہ بچا سکی فارہ۔ اس بات کا ملال اسے شاید پوری عمر رہنا تھا۔ نہیں دانین، ہونے کو کوئی نہیں ٹال سکتا، پلیز خود کو بلیم دینا بند کرو۔ وہ نہیں چاہتی تھی کہ یہ معصوم سی لڑکی کسی گلٹ میں رہے جو چند دن میں ہی اسے بہت عزیز ہو گئی تھی۔ مجھے چلنا چاہیے، اب مام ویٹ کر رہی ہوں گی۔ اپنے لیٹ کان کے پیچھے اڑستے اٹھ کھڑی ہوئی، میں نے سنا ہے تمہاری شادی ہو رہی ہے، مجھے نہیں بلاؤ گی؟ اس کی مسکراتی آواز پر دنی نے اسے گھور کر دیکھا۔ تم صرف مشن کی حد تک میری دوست تھی شاید۔ اس کے طنز پر وہ کھلکھلا کر ہنس پڑی، نہیں، میں ایسی نڈر لڑکی کی مشن کے بعد بھی دوست رہنا چاہتی ہوں۔ اٹھ کر اس کے گلے لگی، جبکہ دنی نے بھی مسکراتے ہوئے اسے گلے لگا لیا۔ ہاں، فرائیڈے کو مایوں ہے میری، اگر فرصت ملے تو آ جانا۔ اسے الگ ہوتے ہوئے خشمگین لہجے میں بولی، اوکے میڈم۔ ہلکا سا خم دیتی اس کے ساتھ باہر نکل گئی۔ باہر کار کے پاس سارم اس کا ویٹ کر رہا تھا۔ اپنا باڈی گارڈ ساتھ لائی تھی، منگیتر ہے میرا، فارہا اسے گھور کر بولی۔ وہ ایک گہری سانس بھرتی کار کی جانب بڑھ گئی۔ چاہے جو بھی تھا، اسے ان کا کڈنیپنگ والا عمل بالکل پسند نہیں آیا تھا۔ میڈم، وہ لونڈی ابھی اپنی دوست سے ملنے ریسٹورنٹ آئی تھی، اب واپس جا رہی ہے۔ سنتو بائی کا آدمی جو کب سے اسے فالو کر رہا تھا، اس کے نکلتے ہی کال پر لگا دی۔ کیا بات ہوئی دونوں میں؟ اس نے بے چینی سے پہلو بدلا۔ وہ تو نہیں سنی میڈم، گڑبڑا کر بولا۔ الو کے پٹے، تو کیا ان کی شکلیں دیکھنے گیا تھا؟ جس ایک اور واحد گالی نوازی تو وہ چیخ کر بولا، نظر رکھو اس پر۔ حکم دیتی کال کاٹ گئی۔ اسے نہیں معلوم تھا کہ دنین حسن جیسا چھوٹا سا بلبلا اب اسے تگنی کا ناچ نچانے والا تھا۔ یہ کمینی کہیں ایجنسی کے ہتھے ہی نہ چڑھ جائے۔ اس کے قریب بیٹھے جمشید کا دماغ تیزی سے کام کر رہا تھا۔ اس نے کچھ ہی عرصے پہلے یہ گینگ جوائن کیا تھا۔ سنتو بائی کا چہرہ ایک پل کے لیے زد پڑا تھا، مگر اگلے ہی لمحے تمسخرانہ مسکراہٹ لبوں پر بکھر گئی۔ جمشید، تو جانتا نہیں شاید، ایجنسی کے کئی افسروں کے گھر رات کے اندھیروں میں ہی محفلیں سجواتی ہوں۔ بےہودگی سے کہکے لگاتی شراب گلاس میں بھرنے لگی۔ ویسے ایک اچھی خبر ہے میرے پاس۔ سنتو بائی نے سوالیہ نظروں سے اسے دیکھا۔ جرمنی سے مال آیا ہے،
اس ہی کو انلوڈ کرا رہا ہوں ابھی شاباشی میں، بس ایک تو ہی ہے لائک ان نکموں کی فوج میں۔ شاباشی سے کہتی مسکرا کر اس کے لیے بھی شراب کا گلاس بھرنے لگی۔ آج شاید اس پر قسمت واقعی مہربان تھی، اس نے بے خیالی میں ہی کال ملائی تھی اور دوسری جانب سے سرسری کسٹمر ورکر کی نہیں بلکہ بلاج ذوالفقار کی روبدار آواز گونجی تھی، ہیلو۔ اتنے دیر بعد اس دشمن جان کی آواز نے اس کے حواس معطل کر ڈالے تھے۔ عدن بشیر صاحبہ، آپ نے مجھے ہی کال کرنی تھی نا؟ اس کی خاموشی پر بلاج کی مسکراتی ہوئی آواز ابھری تو اپنا ماتھا پیٹتی خود کو نارمل کرنے کی کوشش کرنے لگی۔ مجھے میجر بلاج سے بات کرنی تھی، کافی عرصہ سے گم شدہ ہیں۔ اس نے بھی سنبھل کر جوابی وار کیا، وہ تو اس وقت بہت مصروف ہے، کوئی بہت اہم بات ہے تو مجھے بتا دیں، میں ان تک پہنچا دوں گا۔ لہجہ انتہائی مؤدب تھا۔ یہ آپ کے بلاج صاحب مجھ سے بھاگنے کیوں لگے ہیں؟ کبھی پوچھئے گا، سرگوشی میں پوچھا گیا۔ وہ خود بھی اس طرح بھاگتا ہے، اس لیے یہ شکایت اٹھا کر رکھو۔ ایک گہری سانس بھرتا ہوا بولا، اور اگر میں تمہارے صاحب سے اصل وجہ پوچھ لوں تو کیا وہ بتائیں گے؟ بلاج کو لگا کہ آج وہ بخشنے والی نہیں ہے۔ کیوں صاحب جی کو مشکل میں ڈال رہی ہیں عدن صاحبہ؟ وہ تو خود غم دوراں کی چالوں میں الجھے ہیں۔ اس کی مسکنیت پر عدن بس سی ہونے لگی۔ یہ حالت تو آپ نے اپنے صاحب کی غلط بتائی ہے، ذرا ہمارا پیغام بھی دیجیے گا۔ غم دوراں نے بھی سیکھا ہے غم جانا کا چلن، وہی سوچی ہوئی چالیں، وہی بے ساختہ پن۔ اس کے خوبصورت لب و لہجے نے اس کے دل کے شکووں کی بڑی خوبصورتی سے ترجمانی کی تھی۔ بلاج ذوالفقار مسکرائے بغیر نہیں رہ سکا۔ اب تو شاید میں صاحب کے سامنے آپ کا وکیل بن کر کھڑا ہو ہی جاؤں۔ لہجے میں بلا کی شوخی تھی۔ عدن کھلکھلا کر ہنس پڑی، بڑی مہربانی، ڈبل فیس دیں گے پھر ہم آپ کو۔ اس کے لہجے کی کھنک نے بلاج کو چند لمحے کے لیے جیسے سلجھن بھرے ماحول سے کئی میل دور کر دیا تھا۔ ہیلو، کہاں گئے؟ اس کی مسلسل خاموشی پر وہ پھر بولے بغیر نہیں رہ سکی۔ ہاں یہی ہوں، اسٹیٹمنٹ کر رہا ہوں کہ ڈبل فیس کتنی ہوگی؟ کافی کا سپ لیتے مسکرا کر بولا، جبکہ عدن کو اس کے اتنے خوشگوار موڈ پر اب حیرت ہو رہی تھی۔ اور کیسے ہیں وہاں سب؟ اس نے دانستہ بات بدل دی تو عدن کا دل چاہا کہ کہہ دے کہ تمہارے بغیر تو عدن بشیر کے سمیت پورا شہر اداس ہے، مگر وہ یہ بات صرف اپنے دل سے ہی کہہ سکتی تھی۔ ٹھیک ہیں سب۔ آج گئی تھی تمہارے گھر، آنٹی بہت خوش ہیں تمہارے پاس آنے پر۔ اپنی ہتھیلیوں کو دیکھتے مسکرا کر بولی، اصل میں تو وہ اپنی بچھڑی دوست کے پاس آنے کی خوشی میں ہیں۔ میں آنٹی کو بتاؤں گی کہ کیا کہہ رہے تھے تم، خشمگین لہجے میں بولی۔ ٹھیک ہے، جیسا بہتر لگے تمہیں۔ مسکرا کر چند ایک اور ادھر ادھر کی باتیں کرتا رابطہ منقطع کر گیا۔ آج وہ خود کافی الجھا محسوس کر رہا تھا۔ جب سے فارہہ نے وہ ڈیٹا اسے دیا وہ حیران تھا، کیونکہ اسے لگتا تھا دنین حسن کچھ نہ کچھ تو اس عورت کے بارے میں جانتی تھی اور تھوڑا بہت فائدہ وہ بھی اٹھا رہی ہوگی، مگر یہ سی ڈی اپنے ہاتھ میں دے کر دنین کے حسن کے بارے میں لگا اس کے تمام اندازے غلط ثابت ہوئے تھے۔ اب اسے بس سنتو بائی تک پہنچنا تھا۔ آج دنین کی مایوں تھی۔ اسد نے جب صبحی بیگم کو بلاج کی فیملی کی شادی میں شرکت کا بتایا وہ تب سے بہت خوش تھی۔ ایک عرصے کے بعد اپنی پرانی دوست سے مل رہی تھی۔ آج شام کی فلائٹ سے انہیں ڈائریکٹ فنکشن میں پہنچنا تھا۔ آج کا فنکشن کمبائن رکھا گیا تھا جو بینکوٹ میں منعقد تھا۔ اسد اپنی لاڈلی بہن کی شادی میں کوئی کسر باقی نہیں رکھنا چاہتا تھا۔ ماما، مجھے آپ سے اور مہین سے بات کرنی ہے، روم میں آئے۔ وہ دونوں لانچ میں اپٹن کے باؤل سے جا رہی تھی جب اسد نے انہیں اپنی جانب متوجہ کیا۔ کیا بات ہے بیٹا، خیریت ہے نا سب؟ وہ پریشان سی ہو گئی تھی۔ جی ماما، سب خیریت ہے، بس بات کرنی ہے آپ سے۔ انہیں پیار سے بازو کے ہلکے میں لیتے کمرے کی جانب بڑھ گیا۔ صبح کا وقت تھا، دنین ابھی سو رہی تھی۔ مہین نے اسد کے اشارے پر روم لاک کر دیا۔ ماما، دنین کی شادی کے ایک دن بعد ہم سب کو کینیڈا روانہ ہونا ہے۔ انہیں بیڈ پر بٹھاتا برابر میں بیٹھ گیا، جبکہ مہین اور صبوحی بیگم نے اسے حیرت سے دیکھا تھا۔ مگر بیٹا، یہ کیسے ممکن ہے کہ ہم دنین اور اپنا ملک چھوڑ کر کیسے جا سکتے ہیں؟ وہ بے چینی سے بولی۔ میں جانتا ہوں یہ بہت مشکل ہے، بٹ مام، وہ جاب میں نہیں چھوڑ سکتا۔ مجھے بہت اچھا پیکج ملا ہے، مجھے وہ لوگ گھر آفر کر رہے ہیں، میں بس آپ لوگوں کے بغیر تنہا زندگی نہیں گزار سکتا۔ ان کا ہاتھ چومتا محبت سے بولا تو انہوں نے محبت سے بیٹے کو دیکھا جو ایک عرصے سے دیار غیر میں اپنی فیملی کے لیے محنت کر رہا تھا۔ میرے بیٹے، مگر دنین اکیلے کیسے رہے گی؟ اور جب اس سے پتہ چلے گی اس بات کا تو وہ کتنا وہ بال مچائے گی۔ انہیں اس کی بھی فکر ستا رہی تھی۔
मैं जानता हूँ मामा, इसीलिए जैद को इस बारे में पहले ही आगाह कर चुका हूँ और इसने कहा है कि सबसे पहले हमारे पास मिलवाने लाएगा। और दानीन को भी इसीलिए नहीं बताया कि वो तो शादी ही कैंसिल करके बैठ जाएगी। हंसते हुए बोला तो माँ ने घूरते हुए चित रसद की। मगर हम इससे इतना दूर कैसे रहेंगे? महीन को भी इसकी फिक्र सता रही थी। मेरे पास अगर कोई और ऑप्शन होता तो कभी अपनी गुड़िया को छोड़कर ना जाता। वो भी जैसे इस मामले में बेबस था, क्योंकि फिक्र तो इसे भी थी अपनी जान से अजीज बहन की। यार भाभी, ये सर पर क्यों टिका रही हैं? ऐसे ही गले में डाल लेती हूँ ना, इसने झंझलाकर महीन को कहा, जो कब से इसका दुपट्टा सेट करने में लगी थी। इसने पार्लर जाने से इनकार कर दिया था, इसीलिए माहीन और फारहा ने खुद ही घर में तैयार किया था। गेंदा कलर की शेफोन की फ्रॉक और चूड़ीदार पजामे में हमरंग दुपट्टा ओढ़े छोटी सी कली मालूम हो रही थी। फारहा दोपहर से ही आई हुई थी। हाँ, कैट वॉक करने जा रही हो ना, जो गले में दुपट्टे डालकर छोड़ दूं? घूर कर इसे देखा, जो अपनी चुटिया में लगी कलियों से जोर आजमाई कर रही थी। ये लो गजरे पहनो जल्दी से हाथों में। येलो कुर्ता पजामे में तैयार फारहा उजलत में कमरे में दाखिल हुई थी। कोई यकीन नहीं कर सकता कि तुम्हारा ताल्लुक सीक्रेट एजेंसी से है, इसे घूट कर बोली। फारहा खिलखिलाकर हंस पड़ी। क्यों, हमारे जज्बात नहीं होते क्या? अजीब पागल लड़की है। इसके सर पर चुपत रसद करती हाथों में गजरे पहनाने लगी। फारहा इसे लेकर बाहर आ जाना, शायद मेहमान आ चुके हैं। महीन उजरत में बाहर निकली थी और लॉन्च में सुबोही बेगम के साथ नफीस से लिबास में एक पुरवकार औरत और प्यारी सी लड़की बैठी थी। अस्सलाम वालेकुम। इसने झट सलाम किया। जुवेरिया बेगम ने मुस्कुराकर इसे गले लगा लिया। माशाल्लाह सुबोही, तुम्हारी बहू तो बहुत ही प्यारी है, मोहब्बत से साथ लगाते हुए बोली। और ये? महीन ने लड़की की तरफ सवालिया नज़रों से देखा। मैं रुदाबा, क्या मैं दानीन को देख सकती हूँ? वो पुरजोश अंदाज में आगे बढ़ी तो महीन खिल कर मुस्कुराई थी। नहीं, बिल्कुल नहीं, अभी नहीं। इस आवाज़ पर जुवेरिया बेगम और रुदाबा ने हैरत से मुड़कर देखा। सामने ही वो सजी सवरी आंखों में शरारत लिए खड़ी थी, जबकि कमरे से निकलती फारहा इन दोनों को देखकर साकत रह गई थी। ओह माय गॉड नैनी, कितना बदल गई हो तुम, चीखते हुए इसके गले लगी। वो दोनों हम उम्र थी, बचपन भी एक साथ ही गुजारा था। इतने साल बाद इतना बदलाव देखकर वो दंग ही तो रह गई थी। इसकी आवाज़ पर दनीन खिलखिला कर हंस पड़ी। और खुद तो जैसे दो पोनियां बांध कर फिरती हो अब तक। अलग घूरते हुए वो बोली। जुवेरिया बेगम भी करीब चली आई। माशाल्लाह, लब बुरी नज़र से बचाए। इसका माथा चूमकर अपने साथ लगा लिया तो दनीन इस अपनायत पर मुस्कुरा उठी थी। जुवेरिया बेगम की नज़र भी फारहा पर पड़ी तो वो भी हैरान रह गई। फारहा, तुम यहाँ? वो हैरानगी से बोली तो रुदाबा ने कोने में खड़ी फारहा को देखा। इसके तासुरात भी मुख्तलिफ नहीं थे। ऐसे क्यों देख रहे हैं मुझे सब? फ्रेंड हूँ मैं भी दनीन की, मगर आप लोग यहाँ कैसे? गड़बड़ाकर करीब आते हुए बोली। बस गुमशुदा दोस्त मिल गए अब हमारे। उन्हें मुस्कुराकर सबूही को देखा और फारहा से तफसील जानने के बाद रख दिया था। मुस्कुराकर सबूही को देखा और फारहा से तफसील जानना बाद के लिए रख दिया था, क्योंकि जो वो महसूस कर चुकी थी इसके बाद तफसील जाननी तो लाजिम हो गई थी। अपनी शक्ल लेकर गुम हो जाओ, नहीं तो यहीं शूट कर दूंगा। पार्किंग में से इत्मीनान से खड़ा देखकर असद का पारा हाई हो गया। पूरे फंक्शन में वो इसका इंतजार कर रहा था, मगर वो नहीं आया था। देख, तो मुझे सफाई का एक मौका तो दे। इस तरह तो महबूबा भी नाराज मत हो। इसके पीछे अपार्टमेंट की सीढ़ियां चढ़ता हुआ बोला तो एक घूरी से नवाजता इसे नज़रअंदाज करता अपार्टमेंट का लॉक खोलने लगा। क्या पागल हो गया है? सुन तो ले मेरी मजबूरी। जिसके साथ अंदर दाखिल हुआ। रात के 3 बज रहे थे। पूरे घर में सन्नाटा छाया हुआ था। तमाम अफराद सो चुके थे। जुवेरिया बेगम और रुदाबा दोनों यहीं रुकी थी। अच्छा, ज़रा पता तो चले, ऐसी क्या वजह थी कि तू 1 घंटा भी नहीं निकाल सका, जबकि फारहा भी आई थी? तेरी साथी है ना वो? तंजिया लहजे में बोला तो एक गहरी सांस भरकर सोफे पर ढह गया। सारम, मुझे रेड डालनी पड़ी थी, इमरजेंसी कॉल थी, अब डाल देता तो क्या? खुद बता। इसकी तवज्जो पर वो इसे घूरता रहा। आंटी और रुदाबा यहीं रहेंगी और तू कहीं भी नहीं जाएगा, समझ आई? रुबदार लहजे में बोला तो वो फौरन सर न डर कर गया। कॉफ़ी पिएगा? नेकी और पूछ पूछ इसकी और पर फौरन मान गई। वैसे अब अपना कुछ नहीं कह सकता, बट मॉम और रोदी को रोक सकता है। तो यहाँ इसके मुड़ने पर पीछे से हाँक लगाता उठ खड़ा हुआ और पूरे लॉन्च का जायजा लेता बल्कनी में निकल आया, मगर दरवाजे में ही कदम ठहर गए थे, क्योंकि सामने ही वो बाल खोले मायूं के कपड़ों में खड़ी अपनी सोचों में गुम आसमान की तरीकियों में न जाने क्या खोज रही थी। घने बालों की लीटें बार बार चेहरे पर अटकेलियां खेल रही थी।
खुद पर किसी की नज़रों की तपश महसूस हुई तो फौरन चौंक कर दरवाजे की तरफ देखा, मगर वहाँ खड़ी शख्सियत ने इसे साकित कर दिया था। वो बेयकीनी से इस शख्स को अपने घर में खड़ा देख रही थी। तुम यहाँ? वो गमो गुस्से से पागल होती उसकी जानब बढ़ी। बलाज भी एकदम होश में आया, जल्दी से मुड़कर असद को देखा जो किचन में था। इसे खींचकर दीवार से लगा दिया। इसकी चीख निकलती इससे पहले वो इसके मुंह पर हाथ रख चुका था। बेवकूफ़ लड़की, कोई उल्टी सीधी हरकत की तो इसी बालकनी से नीचे फेंक दूंगा। कान के करीब झुकता गुस्सैले लहजे में बोला। अपने अजीज दोस्तों की नज़र में इसकी किसी भी बात की वजह से कतन गिरना नहीं चाहता था। तुम्हारी हिम्मत कैसे हुई मेरे घर तक आने की, जब मैं वो सीढ़ी भी दे चुकी हूँ? बोलो। इसका हाथ हटाकर धक्का देना चाहा। यार बलाज कहाँ गया? असद के आवाज़ पर दोनों चूके। दानी ने हैरानगी से इसे देखा जो तमस्खराना अंदाज में मुस्कुराकर इसे छोड़ता अंदर की तरफ चला गया। क्या भाई जानते हैं इसे? इसके गिला बहुत आहिस्ता से फुड़फुड़ाए थे और तेजी से अंदर की जानब बढ़ी जहाँ वो दोनों बातों ही बातों में कॉफ़ी पी रहे थे। अरे नैनी, अब तक जाग रही हो यार? इसी साकित खड़ा देखकर असद ने पुकारा तो इसने चौंक कर भाई को देखा। दिमाग बिल्कुल सुन्न हो रहा था, समझ नहीं आया कि क्या कहे। इधर आओ, इनसे मिलो। ये बलाज आंटी जुवेरिया का बेटा और मेरा बचपन का दोस्त। तुम छोटी थी, शायद तुम्हें याद भी नहीं होगा। इसे अपने पास बुलाकर प्यार से बोला तो दनीन ने बस एक नज़र इसे देखा जो लबों पर धीमी मुस्कुराहट डिगी उन्हें ही देख रहा था। रहने दे असद, मैं जानता हूँ दनीन के इन्हीं के अपार्टमेंट में एज अ टीचर अपॉइंट हुआ था, बट मुझे मालूम नहीं था कि ये तेरी बहन है। असद ने चौंक कर इसे देखा। अच्छा, मतलब दनीन तुम जानती हो इसे? असद ने हैरत से पूछा तो दनीन ने एक नज़र इसे देखा और नोज से निगाह मोड़ ली। जी, मैं सोने जा रही हूँ, मुझे नींद आ रही है। ओके, गुड नाइट। इसका सर चूम कर बोला और फ़ौरन अपने कमरे की जानब बढ़ गई। कल मुझे इजाज़त दें, इंशाल्लाह कल आऊँगा दोबारा। मगर रखता उठ खड़ा हुआ तो असद ने भी गौर कर इसे देखा। नहायत ही खबीस इंसान है तो अपने करके ही दम लेगा। इसके कंधे पर पंच मारता झंझलाकर बोला तो वो कहकलाता लगाता इसे खुदाफिज कहता बाहर निकल गया। वो दनीन हसन को इस घर में देखकर बिल्कुल शौक नहीं हुआ था क्योंकि वो पहले से ही जानता था कि वो असद हसन की बहन है। लेकिन ये खबर इसे 2 दिन पहले ही हुई थी जब इसने दनीन हसन का ID कार्ड इस रूम में पड़ा देखा था जहां अगवा करके इसे रखा गया था। मगर वो ये नहीं जानता था कि इसका ये कदम इससे क्या क्या करवाने वाला था। वो अपार्टमेंट पहुंचा तो फारहा और सारम इसी के इंतज़ार में बैठे थे और वजह वो अच्छी तरह जानता था, इसीलिए वहीं सोफे पर आकर बैठ गया। अब क्या बताना पसंद करोगे कि ये सब क्या हो रहा है? सारम की बात पर वो एक ही सांस खींच कर रह गया। ये हमारे प्लान का हिस्सा नहीं था, मगर हमें इसे जल्द से जल्द निपटाना होगा। दनीन असद की बहन है। इस बात की खबर मुझे 2 दिन पहले इसके ID कार्ड को देखकर पता चला। वैसे भी अब इसका हमारे मिशन से ताल्लुक़ नहीं, इसलिए भूल जाओ सब। लहजा बिल्कुल पुरसुकून था और अगर इसने कुछ कह दिया तो सारम का खदशा बुझा था। इसका अब इस मामले से कोई ताल्लुक़ नहीं, इसलिए ख्वाह महा पंगा नहीं लेगी। इसकी आज की खामोशी इसे याद करते हुए बोला। और आंटी, वैसे मैंने उन्हें मुतमिन तो कर दिया था कि वो मुझे मिशन के दौरान मिली थी। फारहा ने भी अपना खदशा जाहिर किया। जो होगा देखा जाएगा। अजाब बन गई है एक तो ये लड़की। झंझलाता हुआ उठ खड़ा हुआ तो फारहा ने शिकवा किना निगाहों से इसे देखा जबकि सारम ने बहुत मुश्किल से अपनी मुस्कुराहट जब्त की थी। नैनी, मैंने मना कर दिया है ना तुम्हें, फिर क्यों जिद कर रही हो? हाँ, सुबही बेगम ने डांटते हुए बोली। क्यों मना कर दिया है आपने? कोई ऐसा करता है होने वाली दुल्हन के साथ? तब कर इनके पीछे किचन में आई रुदाबा और जवेरिया बेगम सुबह से ही वापस बिलाज के अपार्टमेंट चली गई थी। ग्रीन हाफ स्लीव्स कुर्ती और टाइट पहने बालों की ऊंची पोनी सी बनाई इस दिल को छूने वाली अनोखी रूम में झंझुलाई हुई फिर रही थी। अभी वो मेहंदी लगवाकर फारिग हुई थी। असद और महीन जूलर के पास गए हुए थे, बस वो दोनों ही घर पर थी। एक जगह टिकर बैठ जाओ, मेहंदी खराब हुई तो मार खाओगी मुझसे। इनकी गुस्सीली आवाज़ पर इसने घूर कर उन्हें देखा था। जबकि दरवाजे से अंदर दाखिल होती फारहा और रुदाबा खिलखिला उठी थी। जुवेरिया बेगम और बलाज भी साथ दाखिल हुए। आंटी कितनी अच्छी लगेगी ना, शादी से एक दिन पहले की दुल्हन पिटते हुए। इसकी तपती हुई शक्ल देखकर फारहा मजे से बोली तो दनीन किचन में थी इसलिए देख न सकी कि कौन कौन आया। हाँ तो खुद बताओ, कोई होने वाली दुल्हन के नखरे उठाता है या इसे इस तरह डांट कर किचन से डांटता है? किचन से निकलते दिल की भड़ास निकाली मगर सामने सोफे पर बैठे बलाज को देखकर इसके मुंह के जाविये ही बिगड़ गए। हाँ भाई सबूही,
मेरी बेटी की फरमाइशें पूरी करनी चाहिए तो मैं दो, उन्होंने मुस्कुराते हुए कहा तो वो लब भींच कर वापस किचन में जाने लगी। वैसे भी कब से बगैर दुपट्टे के घूम रही थी और रुदाबा ने हैरत से इसे देखा। मेहंदी खराब हो जाएगी दनीन, क्या कर रही हो? इसे पकड़कर बाहर लाने लगी तो दनीन का दिल चाहा कि अपना सर ही पीट ले। बिलाज ने बस एक नज़र इसके बिगड़े तासरात को देखा था जो लॉन्च में आते सोफे से अपना दुपट्टा उठा रही थी, फिर मोबाइल पर नजरें जमा दी। जवेरिया सुबह फ्लू हो रहा था इसे और अब आइसक्रीम के पीछे पड़ी है। इतनी मुश्किल से तो ठीक हुआ है। घूर कर अपनी बेटी को देखा और लवाजमा टेबल पर लगाने लगी। तो खाने देना आंटी, ताकि हम भी देख सकें कि नाक बहती हुई दुल्हन कैसी लगती है। रुदाबा कह के लगाती बोली तो सभी के लबों पर मुस्कुराहट दौड़ गई, मगर इसे सिर्फ एक शख्स की मुस्कुराहट पर आग लगी थी जो कॉल सुनने के लिए बालकनी की जानब बढ़ गया था। तुम भी पिट जाओगी अगर मेरी बच्ची को तंग किया तो। जवेरिया बेगम ने घूर कर बेटी को देखा। नहीं आंटी, ये तो बचपन से ही आंसुओं की टैग की है, इसका मेकअप ऐसे ही बह जाना है। क्या होगा बेचारे इसके दूल्हे का? दनीन जो कब से जब्त किए बैठी थी इसके उठने पर मजीद चुप नहीं रह सकी। जवेरिया बेगम अपना कहकर जब्त नहीं कर सकती, जबकि रुदाबा ने घूरते हुए इसके पुष्ट पर हाथ मारा था। कोई नहीं बच्ची, जिद तो नहीं करती ना? अब देखो इतने कहने पर बाल बढ़वाए हैं मगर फिर वही परकटी बनने में लगी है। सुबुही बेगम को जैसे इसकी शिकायतें जमा करवाने का मौका मिल गया था, जबकि वो सदमे से माँ को देख रही थी जिन्होंने इसकी लेयर कटी को क्या कह दिया था। आंटी, पता नहीं कौन सी माएँ होती हैं जो बेटियों की तारीफों में कलाबे बांधती हैं, ये तो मेरी जायज़ बातों से भी चिढ़ जाती हैं। झंझलाकर जवेरिया बेगम को देखा जो इन दोनों माँ बेटी की लड़ाई पर मुस्कुरा रही थी। सबूही बेगम ने घूर कर इसे देखा। सबूही, गलत बात है, इसकी जायज़ बातें तो मानो ना। इसे अपने साथ लगाती हंसकर बोली, नहीं आंटी, उन्होंने मुझे बाल कटवाने नहीं देने, जबकि ज़ैद को भी मसला नहीं है, इसे भी छोटे बाल पसंद है, इसलिए अब शादी के बाद ही इनकी कैद से आज़ाद होंगी। अफसोस से सर हिलाती बोली तो इसके अंदाज पर वो दोनों माँ बेटी अपनी हंसी नहीं रोक सकी, जबकि वो घूर कर रह गई। कुछ ही देर में असद और माहीन भी आ गए। बलाज और वो देर तक रात तक बातों में लगे रहे, जबकि बाकी सब कल की तैयारियां मुकम्मल करवा रहे थे। वो कमरे में चली गई थी और इनके जाने तक दोबारा लॉन्च में कदम नहीं रखा था। आज बाराती असद, दनीन और रुदाबा को पार्लर से बैंक्वेट लेकर पहुंच चुका था। बाकी के इंतजामात बलाज और सारम ने संभाल लिए थे। तमाम मेहमान पहुंच चुके थे, बस बारात का ही इंतजार था। रात के 10:30 बज रहे थे। बेटा मालूम तो करो कब तक पहुंच रहे हैं वो लोग बारात लेकर। सबूही बेगम मेहमानों से मिलती असद के पास आई जो किसी को कॉल मिला रहा था। मामा, मैं भी इन्हीं लोगों से कांटेक्ट करने में लगा हूँ मगर कोई कॉल नहीं उठा रहा। वो भी परेशानी से बोला। आधे भी इन्हीं लोगों से कांटेक्ट करने में लगा हूँ मगर कोई कॉल नहीं उठा रहा। वो भी परेशानी से बोला। आधे घंटे से कॉल करने की कोशिश कर रहा था मगर दूसरी तरफ से जवाब मसूल नहीं हो रहा था। क्या बात है सबूही, 11:15 हो रहे हैं, कब आएंगे दूल्हा वाले? मदीहा साहिबा ने मशकूक अंदाज में पूछा तो जवेरिया बेगम भी करीब चली आई। क्या बात है सबूही? इनकी परेशान शक्ल देखकर पूछे बगैर नहीं रह सकी। कुछ नहीं, असद कांटेक्ट करने की कोशिश कर रहा है, मैं ज़रा नैनी को देख लूँ। मुख्तसर सा जवाब देते ड्रेसिंग रूम की जानब बढ़ गई जहाँ वो डीप रेड शरारे में दुल्हन का हसीन रूप लिए बैठी थी। बालों पर धीमी मुस्कुरान लिए रुदाबा और फारहा से बातों में मगन थी। सबूही बेगम की आंखें खुद ब खुद नम होने लगी। या अल्लाह, मेरी बेटी को किसी किस्म के दुख का सामना ना करना पड़े। दिल में दुआगो होती आँख का किनारा साफ करने लगी। अचानक असद ड्रेसिंग रूम में दाखिल हुआ तो इसके पीछे जवेरिया बेगम भी थी। असद क्या हुआ? कब पहुंचेंगे वो लोग? सब पूछ रहे हैं। मही ने करीब आकर आहिस्ता से पूछा तो असद ने एक नज़र इसे और माँ को देखा, फिर अपनी सजी संवरी बहन को जो इसे ही देख रही थी। नहीं आ रहे वो लोग, नहीं आ रही कोई बारात, इसके अल्फाज थे। ये पिघला हुआ सीसा जो इन सब के कानों में गिरा था और सब शशतर से देखने लगे थे। ये क्या कह रहे हो असद? क्यों नहीं आएंगे वो लोग? सुबूही बेगम हवास बाफ्ता से इसके पास आई। जैद की मामा की कॉल आई थी। इसने एक नज़र साकत बैठी दनीन पर डाली और कुछ तौक़ुफ़ से कह रही थी कि आप लोगों ने धोखा दिया है हमको। एक रात घर से गायब रहने वाली लड़की से अपने बेटे की शादी नहीं कर सकती। असद गमज़दा लहजे में माँ को अपने हसार में लिए बता रहा था, जबकि दनीन हसन अब तक बेयकीनी से बैठी थी जैसे किसी ने इसे पत्थर का कर दिया हो। जैद तो मोहब्बत करता था इससे, एक बात तो करता।
दिल و दिमाग में झक्कड़ चल रहे थे। आज इसकी ज़ात एक तमाशे से ज़्यादा कुछ ना थी। फारहा ने इसका हाथ थामना चाहा मगर वह झटके से उठी और बगैर किसी को देखे बराबर वाले रूम में चली गई, जबकि फारहा नम आंखें लिए तेजी से बाहर निकल गई। ये सब क्या है सबूही? दनीन कहाँ और क्यों गई थी? इनके समझ में बहुत सारे सवाल थे जिनके जवाब जानना चाहती थी। सबूही बेगम ने एक निढाल सी निगाह इन पर डाली और सोफे पर ढह गई। मुझसे कुछ मत पूछो जुवेरिया, जो पूछना है फारहा से जाकर पूछो, क्योंकि इस रात की गवाह बस वही है। इनकी बात पर जुवेरा बेगम ने हैरानगी से उन्हें देखा। वो समझ नहीं पाई कि आखिर ये सब क्या हो रहा था। ज़ैद प्लीज़ एक बार कॉल उठा लो प्लीज़। दूसरे कमरे में आकर मुसलसल इसका नंबर ट्राई कर रही थी मगर वो नहीं उठा पा रहा था। या अल्लाह, मैं क्या करूं? सिसकते हुए गुलाब की पत्तियों का थाल टेबल से नीचे फेंका। आज के बाद सिर्फ इस पर बदनामी का दाग नहीं लगता, बल्कि वही रुस्वा नहीं हुई, बल्कि इसकी फैमिली, इसकी माँ, इसका भाई किसी से भी नज़रें मिलाने के काबिल नहीं रहते। तभी इसका फ़ोन बज उठा। हेलो हेलो ज़ैद, तुम क्यों नहीं आ रहे? एक बार प्लीज़ सब क्लियर तो होने दो। कॉल रिसीव करते ही एक बार वो फिर सिसक उठी थी। देखो दनीन, जो बात मुझे पता चली है वो छोटी नहीं है। तुमने मुझसे क्यों छुपाई इतनी बड़ी बात? इसका स्पाट लहजा दनीन हसन को सुन कर गया था। क्या ये वही शख्स था जो इससे कॉल पर ज़रा सी देर बात करने के लिए तड़पता रहता था, शादी कर प्रपोजल लाने के लिए बेताब हो रहा था, मगर इसे इस वक्त अपनी नहीं अपनी फैमिली की परवाह थी। हाँ मैं मानती हूँ बहुत गलत किया तुमसे छुपाकर, मगर जो तुम सोच रहे हो ऐसा कुछ नहीं ज़ैद। तुम एक बार आ जाओ, मैं सब बता दूंगी। बस किसी भी तरह से वो कायल करना चाहती थी। दनीन, इस रात चाहे कुछ भी ना हुआ हो, लेकिन तुम अब भी पाक दामन हो, मगर मैं किस किस को बताता फिरूंगा ये सब कुछ? मेरी फैमिली क्या जवाब देगी सबको, मुझे? और वैसे भी मामा मान ही नहीं रही। दनीन, आई एम सॉरी। अपनी बेबसी का बयान करता काल काट गया था तो दनीन की आंखों से 2 आंसू टूट कर गिरे थे। कितनी बेतुकीर होकर रह गई थी वो आज। बोले मिस्टर बलाज, इसमें दनीन का क्या कसूर है? वो क्यों बदनामी की मंजिलें तय कर रही है? जवाब दें। पार्किंग में खड़ी फारहा सर पर सवाल बनी खड़ी थी। और वो जो करती फिर रही थी इस औरत के साथ? हाँ, जहाँ एक की जिंदगी थी और वहाँ न जाने कितनी लड़कियों की जिंदगी दांव पर लगी थी। क्या भूल गई तुम कैप्टन फारहा? वो भी गरज उठा। वाह, बहुत ज़बरदस्त। इन लड़कियों की ज़िंदगी की अहमियत है आपकी नज़र में, मगर जो दुल्हन बनी बैठी अपनी बारात का इंतज़ार कर रही है उसकी और उसकी फैमिली की कोई अहमियत नहीं। फारहा ने तमस्कर उड़ाते हुए कहा तो वो लब भेंच कर रह गया। बलाज, हमें ज़ैद को बताना होगा। हम इस तरह दनीन की ज़िंदगी ख़राब नहीं कर सकते। सारम भी चुप नहीं रह सका तो बलाज ने चूं कर इसे देखा। क्या गारंटी है कि वो हमारी बात मान लेंगे? और अगर मान भी लें तो इसको रुखसत करके ले जाएंगे और इन सारी ऑप्शंस में अपना मिशन बर्बाद नहीं कर सकता। मेजर सारम फारूक इसकी सरदवाज दोनों को साकित कर गई थी, जबकि जवेरिया बेगम जो कब से साइड में खड़ी इसकी बातें सुन रही थी गुस्से से सामने आई। ओह मेजर बलाज, मिशन तुम्हारा था, दनीन हसन का नहीं जो वो कुर्बानी देगी। इनकी गुस्सीली आवाज़ पर बलाज ने मुड़कर उन्हें देखा जो आंखों में गजब लिए इसके पास आ खड़ी हुई थी। तुमने इसे अगवा किया अपने मिशन के लिए और बेच रात में वापस भेजा, ये सोचे बगैर कि वो दुनिया वालों की नज़रों में एक पाक दामन लड़की से दागदार लड़कियों में से शामिल हो जाएगी। बोलो, क्या जवाब दूं मैं इनकी फैमिली को जाकर? बेटे ने अपने मिशन के लिए आपकी बेटी को कुर्बान कर दिया। आज वो मां नहीं बल्कि एक औरत बनकर खड़ी थी। फारहा और सारम खामोशी से इनको अकेला छोड़कर चले गए थे। मॉम, वो औरत इसके ज़रिए बहुत सी लड़कियों की ज़िंदगी बर्बाद करवाने वाली थी। अगर हम ये सब नहीं करते तो आज वो बाहिफाजत हमारे पास ना होती। प्यार से उन्हें अपने साथ लगाना चाहा मगर उन्होंने हाथ उठाकर इसका ये इकदाम रोक दिया था। इसलिए तुमने इसकी ज़िंदगी बर्बाद कर दी? मैं ऐसा नहीं चाहता था। नजरें चुराकर आहिस्ता से बोला। तुम ऐसा कर चुके हो मेजर बलाज जुल्फकार। इस बार इनकी आवाज़ कदरे ऊंची थी। तो क्या चाहती हैं? मैं क्या करूं अब? वो जिद हो गया था। निकाह? इसने ना समझे से माँ को देखा। हाँ, निकाह करोगे अब तुम दनीन से? इनके अल्फाज थे या बम। वो ये बेयकीनी से माँ को तकता चला गया। ये कैसे मुमकिन है मॉम? जबकि आप सब जानती हैं, इसके बावजूद इसे यकीन नहीं आ रहा था कि इसकी माँ ये क्या कह चुकी हैं। क्यों मुमकिन नहीं? आप जानती हैं मॉम
کہ اگر مجھ پر کسی کا حق ہے تو وہ صرف عدن بشیر ہے، جس نے محبت نہیں عشق کی ہے بلا ذوالفقار سے۔ وہ سوچ بھی نہیں سکتا تھا کہ اس محبت سے گندی لڑکی کو دھوکہ دینے کے بارے میں۔ اور اس فیملی کا کیا قصور ہے جسے تم نے لوگوں کی کڑی نظروں کے سامنے لا کھڑا کیا ہے؟ وہ عدن سے محبت کرتی تھی، مگر اس وقت کسی کی عزت کا سوال تھا۔ میں زید کو سمجھانے کی کوشش کرتا ہوں، مگر نکاح یہ ممکن نہیں۔ تو ٹھیک ہے، لو فون اور بتاؤ اسے اپنے مشن کے بارے میں ایک بات۔ ان کے اٹل انداز پر وہ بے بس ہو گیا تھا۔ آپ سمجھ کیوں نہیں رہی مام؟ میں یہ نہیں کر سکتا، نہ ہی مجھے اس کی اجازت ہے، مجھے کسی کو بتانے کی اجازت نہیں۔ وہ بے بس سا ہو کر رہ گیا تھا۔ واہ، نہ حقیقت بتا سکتے ہو، نہ اسے نکاح کر سکتے ہو، آخر چاہتے کیا ہو تم؟ موم، عدن کا کیوں نہیں سوچ رہی آپ؟ اس نے محبت کی ہے مجھ سے، میں بہت احترام کرتا ہوں اس کی فیلنگز کا، اس پر کیا گزرے گی؟ دل و دماغ میں چند دن پہلے کہ اس کے شکوے گونج رہے تھے۔ مشن جب تمہارا ہے تو صرف دانین حسن کیوں قربانی دے؟ تم اور عدن کیوں نہیں؟ ان کی دو ٹوک بات نے اسے لاجواب کر دیا تھا۔ وہ چند پل انہیں یوں ہی دیکھتا رہ گیا۔ صبوحی، مجھے تم سے اور اسد سے بات کرنی ہے۔ جویریہ بیگم واپس ڈریسنگ روم میں آئی تو وہ نڈھال سی بیٹھی تھی۔ اسد نے نہ سمجھ سے انہیں دیکھا۔ اگر تمہیں کوئی اعتراض نہ ہو تو میں دانین کا نکاح بلاج سے کروانا چاہتی ہوں۔ ان کی بات پر صبوحی بیگم نے حیرت اور بے یقینی سے انہیں دیکھا تھا۔ یہ کیا کہہ رہی ہو جویریہ تم؟ وہ سکتے سے نکل کر بولی۔ کیوں، کیا میرا بیٹا پسند نہیں تمہیں؟ انہوں نے مسکرا کر پوچھا۔ جویریہ، تمہارا بیٹا بہترین ہے، اس جیسا شخص تو شاید میں ڈھونڈنے نکلوں تب بھی نہ ملے، مگر وہ کیوں کرے گا اس سے نکاح؟ وہ نم لہجے میں بولی تو اسد بھی بے یقینی سے انہیں دیکھ رہا تھا۔ کیا مطلب؟ میری بیٹی بھی تو لاکھوں میں ایک ہے، تم ایسے مست سوچو، بس جا کر دانین کو راضی کرو۔ انہیں اپنے ساتھ لگاتی حوصلہ مند انداز میں بولی۔ میں شاید زندگی بھر یہ تمہارا احسان نہ اتار سکوں جویریہ۔ روتے ہوئے گلے لگی، جبکہ رودابہ اور مہین بھی حیران اور پریشان کونے میں کھڑی تھی۔ دانین دروازہ کھول کر اندر آئیں تو ایک ہاتھ میں موبائل تھامے ساکت بیٹھی تھی۔ میری بچی، اس کے پاس بیٹھ کر اسے سینے سے لگا لیا۔ ماما کیا میں پاک دامن نہیں ہوں؟ اس کی آنکھوں میں دیکھ کر بے بسی سے بولی تو وہ تڑپ ہی اٹھی تھی۔ میں کی طرح پاک اور اجلی ہو، بھول جاؤ بس اس شخص کو، وہ لائق ہی نہیں تھا تمہارے۔ اس کے ماتھے پر پیار کرتے ساتھ لگا لیا۔ مگر ماما، آپ لوگوں کو کیا جواب دیں گی؟ بھائی کیسے فیس کریں گے سب کچھ؟ نم لہجے میں کہتی وہ پھوٹ پھوٹ کر رو پڑی۔ اس کا بس ایک ہی حل ہے جو تمہارے ہاتھ میں ہے۔ صبوحی بیگم کی بات پر دانی نے سر اٹھا کر نہ سمجھی سے انہیں دیکھا۔ جویریہ نکاح کروانا چاہتی ہیں تمہارا بلاج سے۔ دانین کو لگا جیسے کمرے کی چھت اس پر آ گری ہو۔ بے یقینی سی ماں کو دیکھتی دور ہوئی۔ آپ سوچ بھی کیسے سکتی ہیں ایسا ماما؟ صدمے سے آواز گھٹ سی گئی تھی۔ میرا بیٹا، اب ہماری عزت تمہارے ہاتھوں میں ہے بس۔ اس کے قریب آ کر منت سے بولی۔ ماما، آپ جس سے چاہے میری شادی کروا دیں، مگر اس سے نہیں ماما۔ یہ سب اسی کی وجہ سے تو ہوا ہے، اسی نے مجھے اغوا کروایا تھا۔ سسکتے ہوئے ان کے قدموں میں بیٹھ گئی، جبکہ وہ ساکت رہ گئی تھی۔ ان کی بیٹی کی خوشیوں کو جاڑنے والا بھی وہی شخص تھا؟ یہ کیسے ممکن تھا؟ مگر اس کی نیت خراب نہ تھی، ان کے دل نے اس بات کی گواہی دی تھی، اور جو شخص اس مشکل میں اس کا ساتھ نبھا رہا تھا وہ برا کیسے ہو سکتا تھا؟ نینی، میرا بچہ، اس کی نیت غلط نہیں تھی، یہ بات بھی تو جانتی ہو نا، پھر کیوں کر رہی ہو یہ سب؟ انہوں نے بے بسی سے سسکتے دیکھ کر سمجھانا چاہا۔ نہیں، کبھی نہیں، آپ کسی بھی گنڈے موالی سے مجھے باندھ دیں، مگر اس سے تو ہرگز نہیں۔ اپنے آنسو رگڑتے ہوئے نفرت سے بولی۔ ٹھیک ہے، اگر آج تمہاری رخصتی نہیں ہوئی تو کل تمہاری ماں کا جنازہ ضرور اٹھے گا۔ صفاقی سے کہتی اسے ساکت کر گئی تھی، اور دانی نے دھنگ نظروں سے انہیں دیکھا۔ ماما، آپ ایسے کیسے کہہ سکتی ہیں؟ گالوں پر آنسو لڑک کر گرے تھے، اور صبوحی بیگم نے نم آنکھوں سے اسے دیکھا مگر بولی کچھ نہیں۔ ایک آپ ہی تو ہیں میری سب کچھ، آپ کیسے کہہ سکتی ہیں یہ سب؟ بولیں۔ ان کے کندھے سے لگی وہ پھوٹ پھوٹ کر رو پڑی۔ بتاؤ، مانو گی میری بات؟ اس کی گال پر ہاتھ رکھ کر بولی تو وہ بے بسی سے سر اس بات میں ہلا گئی۔ دانین کی رضامندی کے بعد آنن فانن نکاح کا انتظام ہوا تھا۔ فارہا اور سہرم اپنی جگہ بے یقین سے تھے کہ یہ سب کیسے ہوتا چلا گیا، کسی کی سمجھ میں نہیں آیا تھا۔ زیادہ تر مہمان جا چکے تھے، چند ہی موجود تھے جنہوں نے نکاح میں شرکت کی تھی۔ تمام ایجاب و قبول کی رسوم کے بعد دانین حسن دانین بلاج بنا دی گئی تھی۔ اللہ حافظ، ملتے ہیں نیکسٹ ایپیسوڈ میں۔ اپنا بہت بہت خیال رکھیے گا، اور تھوڑا سا خیال میرے چینل کا بھی رکھیے گا۔ ملتے ہیں نیکسٹ ایپیسوڈ کے ساتھ۔ اللہ حافظ۔